আমি ভাগিনক সারপ্রাইজ দিব যাই আছো এয়া মাক এয়া মই টপলা টপলি লৈ ভাগিনক সারপ্রাইজ মাকে দিব আর মামিয়েকে দিব সারপ্রাইজ তো বলো बर्थडे बॉय तेरा सरप्राइज हाँ खेला में बिजी छो क्यों फोटो फ्रेम जमा এত কষ্ট भयो पुराना याद कर देखा रे राइस नहीं राम लगा या या मजा भयो बंद ना इधर देख तो थोड़ा केक आ गया भाई ये कीबोर्ड में दोस्तों लाइट बंद করেছে रिएक्शन इसका तो बर्थडे बर्थडे हो कैंडल थियो था नहीं वो तो ले गिरा फुटा